मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। मेरे देशै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। दोस्तो, सचमुच मेरे डुग्गर प्रदेश दा शलैपा मेरे डोगरें दे देवी देवताएं दी थां कन्नै ऐ। खास करियै आशीर्वाद मिलदा जिसलै अस नतमस्तक होन्ने आं अपने कुल देवते दे स्थान दे उप्पर। और अज्ज जम्मू शैह्‌र दे अंदर गै बावे आह्ला जेह्ड़ा इलाका अस दिक्खने आं, माता बावे दे नांऽ कन्नै ते जानदी गै जानदी ऐ, पर बाबा अम्बो देव जेह्ड़ा खजूरिया बरादरी दी वार्षिक जेह्ड़ी मेल लग्गी दी ऐ, उत्थै मते सारे शरधालु इत्थै खड़ोते दे न। इत्थै मत्था टेकियै उं'दा आशीर्वाद थुआढ़े तगर पजाने आं, तां गै अपने शैह्‌रा दा शलैपा, अपने देशा दा शलैपा, अपने नग्गर दा शलैपा थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। बोल सांचे दरबार की। करो बुआ दादी दा। बोल सांचे दरबार की जय। मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। दोस्तो, बाबा अम्बो जी दे दरबार दे बिच नतमस्तक होइयै, मत्था टेकियै उं'दा आशीर्वाद असें थुआढ़े तगर पजाया। खास करियै खजूरिया बरादरी जेह्ड़ी ऐ, इ'नेंगी कुल देवता दे रूप पर पूजदी ऐ और इत्थूं दे मुक्ख महंत जेह्ड़े न, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं ते जानने आं केह् इतिहास ऐ खास करियै इस देवस्थान दा। महंत जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ विनय शर्मा। विनय जी, हर बरादरी दा इक कुल देवता होंदा और खजूरिया बरादरी बड़ी बड्डी बरादरी ऐ और इस बरादरी दा एह् कुल देव स्थान जेह्ड़ा ऐ बाबा अम्बो देव जी दा, केह् क्हानी ऐ? थोह्ड़े जेह् शब्दें च साढ़े दर्शकें वास्तै तुसें पजानी। एह् जेह्ड़े साढ़े बाबा अम्बो जी हे, एह् राजा ध्रुव देव 1703 ईस्वी च उं'दे कुल पुरोहित हे। इ'नें कुसै दी जान बचाने दी खातिर अपनी जान जेह्ड़ी ही, ओह् दित्ती ही। जी। जेह्ड़े साढ़े बाबा जी हे, ओह् इक बारी इतिहास एह् ऐ कि इक रली खत्तरी हा, ओह् परमंडल आह्ली साइड कोई जंगल, उत्थै इक बिजनेस दा, बपार दा कम्म करदा हा। ते बपार दा कम्म करदे करदे जेह्ड़ा राजे दे बेटे हे, ओह् उत्थै शकार खेलने गी जंदे हे, ते ओह् रस्ते च उं'दे कोला ओह् उधार लैंदे रेह्। ते इक दिन उ'नें अपना, जेल्लै ओह् अपने पैसे बापस मंगे, ते उ'नें आखेआ कि तुगी पता निं कि में थोह्ड़े दिनें बाद राजा बनी जाना, तूं मेरे कोला पैसे की मंगा ना? उ'नें आखेआ, "नेईं, में अपने पैसे ते लैने।" थोह्ड़ी देर बाद केह् होएआ कि ओह् राजा बनी गेआ। जेल्लै ओह् राजा बनेआ ते उ'नें उ'नेंगी आखेआ कि जाइयै उसी फड़ी लेआओ। जेल्लै उ'नेंगी फड़ियै आह्नेआ तो रस्ते च बाबा जी दा गै घर हा। जी। ते ओह् जेह्ड़ा रली खत्तरी हा, उ'न्नै अपना परना जेह्ड़ा ऐ, ओह् बाबा जी दे दरबार च सुट्टेआ। बाबा जी दा जेह्ड़ा बेह्ड़ा हा, उत्थै आंगन च सुट्टियै ओह् चली गेआ। उस बेल्लै बाबा जी जेह्ड़े हे, ओह् अपनी पूजा पाठ करने लेई तवी गेदे हे। तो माई जी जेह्ड़ियां उं'दियां घर आह्लियां हियां ते उं'दी बेटी छोटी, उस टाइम ओह् दो गै घर हे। जेल्लै बाबा जी पूजा करियै बापस आए, तो माई जी ने उ'नेंगी सनाया कि इ'यां गै कोई दुखियारा आए दा हा, उसी राजे दे सपाही पकड़ियै लेआ दे हे। जेल्लै बाबा जी सेही करियै कि हून राजे ने उसी फांसी गै देई ओड़नी, जेल्लै उ'न्नै उं'दे कोला अग्गें मूंह जोर होई गेआ, तो बाबा जी ने केह् कीता कि अपनी इक कटारी पाई, उ'नें माई जी गी आखेआ कि अगर उ'नें मेरी गल्ल मन्नी लेई तां ते में बापस आई जाना, अगर नेईं मन्नी ते में उत्थै जेह्ड़े न, ओह् अपने प्राण जेह्ड़े न, ओह् त्यागी देने। एह् आखियै उ'नें आखेआ, "ते असेंगी कि'यां पता लग्गना?" उ'नें आखेआ, "तुसेंगी पता तां लग्गना कि अगर शोर पेई जाना उत्थै, जेल्लै शोर पेई जाग ते तुस समझी लैएओ कि उ'नें साढ़ी गल्ल जेह्ड़ी ऐ, ओह् नेईं मन्नी।" पर होएआ कि जेल्लै उत्थै बाबा जी जा दे हे, जेल्लै राजे दे दरबार पुज्जे, राजा सेही करी गेआ कि बाबा जी की आए। तो ओह् बाबा जी, उ'नें केह् कीता, उ'नें रली खत्तरी गी बाबा जी दे उत्थै पुजदे गै तुरंत छोड़ी दित्ता। लेकिन राजे ने आखेआ कि में, महाराज, तुस मिगी पता लग्गी गेआ कि की आए, में थुआढ़े आखने कोला पैह्लें गै रली खत्तरी गी छोड़ी ओड़ेआ, पर तुस, में इक गल्ल थुआढ़ी मन्नी, इक तुस मेरी मन्नी लैओ। ते तुस इक कम्म करो, दोए जने 12 घाट जिसी आखदे हे पैह्ले, अजकल चौपड़, तो ओह् खेलन लगे। इन्नी देर च उ'नें रली खत्तरी गी आखेआ कि तूं जंदे जंदे साढ़े घर सनांदा जायां। पर रली खत्तरी ने केह् कीता कि खुशी दे मारे च ओह् चली गेआ, उन्नै उत्थै घर निं सनाया। इन्नी देर ओह् चौंपड़ खेलदे खेलदे थोह्ड़ी देर होई, तो अचानक केह् होआ कि इक उत्थै राज दरबार च इक घोड़ा जेह्ड़ा हा, ओह् पागल होई दा हा, ओह् खु'ल्ली गेआ। ओह् खु'ल्लेआ जेल्लै ते ओह् सपाही जेह्ड़े हे, ओह् दौड़दे मगर लग्गे कि "पकड़ो, पकड़ो, पकड़ो।" तो जेल्लै ओह् घोड़ा कुदरती इस पास्से पर गै आया होना, लेकिन एह् हा कि जेल्लै माई जी ने सोचेआ कि शोर पेई गेआ, ते उ'नें उं'दी गल्ल राजे ने नेईं मन्नी। तो उ'नें केह् कीता कि माई जी ने अपनी जेह्ड़ी कुल्ली ही, जित्थै ओह् रौंह्दे हे, उत्थै गै उ'नें अपनी चिता बनाई। ते ओह् जेह्ड़ी बुआ रानी, जेह्ड़ी निक्की कुड़ी हियां उं'दियां, उ'नें अपनी गोदी च लेआ। तो चिता जेह्ड़ी ऐ, ओह् प्रगट होई ते ओह् उत्थै सती होई गे। उ'नेंगी दिक्खियै बाबा जी दा इक नौकर हा जट्ट, उ'न्नै बी ओह्दे च गै छाल मारी ओड़ी। इक बाबा जी ने नाग देवता बी रक्खे दे हे, ओह् बी ओह्दे च गै सती होई गे। थोह्ड़ी देर बाद इक कुत्ता हा बाबा जी ने रक्खे दा, ओह् बी उं'दे च सती होई गेआ। बाबा जी थोह्ड़ी देर बाद जेल्लै शामीं बापस आए, तो उ'नें दिक्खेआ कि उत्थै थोह्ड़ा धूं चला दा। उ'नें बाकियें गी पुच्छेआ कि "भाई, ओह् धूं उत्थै साढ़े घर कनेहा?" उ'नें आखेआ, "महाराज, तुस जींदे ओ?" उ'नें आखेआ, "जी हां।" उ'नें आखेआ, "केह् होएआ?" उ'नें आखेआ, "इ'यां इ'यां बड़ा नर्थ होई गेआ।" ओह् बाबा जी जेल्लै घर आए, उ'नें दिक्खेआ कि उं'दे घरै दा कोई निं बचे दा। तो फिर बाबा जी ने बी केह् कीता कि उस चिता च छाल लाइयै जेह्ड़े अपने प्राण ओह् त्यागी दित्ते। जेल्लै बाबा जी ने प्राण त्यागे ते जेह्ड़ा राजा हा, ओह् जेल्लै रुट्टी खान लगा ते उसी ओह्दे च खून गै खून लब्भै। ओह् काह्ला पेई गेआ। जेह्ड़े उ'न्नै उत्थै विद्वान हे, उ'नेंगी सद्देआ कि "महाराज, एह् केह् होएआ?" उ'नें आखेआ, "जी, थुआढ़े कोला कोई उत्थै ब्रह्म हत्या होई।" इन्ने तक राजा जेल्लै इत्थै आए, फिर उ'नें उत्थै के बाबा जी दा देहरी दा निर्माण कीता। फिर उ'नें बाबा जी गी पुच्छेआ, फिर बाबा जी ने आखेआ कि "इक मेरा उत्थां सेवक लेआओ।" ओह् फिर जेह्ड़ा सेवक हा, उ'नें बाबा जी दा इत्थै ओह् स्थान बनाइयै उं'दी महिमा करन लगी पे। उं'दा नांऽ सिद्ध हा। फिर उं'दे परा जेह्ड़ा अग्गें ओह् परिवार चलेआ। फिर बाबा जी ने उ'नें आखेआ कि "रली खत्तरी, हून उं'दा प्राश्चित केह् ऐ?" कि कारण ते उ'ऐ बनेआ। फिर उ'नें आखेआ कि उं'दा बी जेह्ड़ा बड्डा मुड़ा ऐ, ओह् इत्थै आइयै गै अपने जि'यां खजूरिये करङन, ओह् इ'यां गै आइयै इत्थै बच्चे दे बाल जेह्ड़े न, ओह् उतारङन। हून इ'यां करियै गै ओह् जेह्ड़े न, ओह् प्राश्चित दे रूप च मनांदे, उ'नें बाबा जी गी मनदे। बाकी एह् खजूरिया बरादरी दे जेह्ड़े न, ओह् कुल देवता होए। इ'यां इ'यां उं'दी महिमा बधदी गेई। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो कि हर देवी देवते दे पिच्छे कुसै खातर न्याय करदे होई अपनी देह त्यागी दियां। जि'यां पिछले हफ्ते असें दाता रणपत देव दे बारे च दस्सेआ, उं'दी मेल बी अगले ऐतवार आवा करदी ऐ। ते इ'यां गै अज्ज बाबा अम्बो जी दे दरबार दे बिच संगत जेह्ड़ी ऐ, ओह् अस दिक्खा करने आं, लाइनें दे बिच आइयै नतमस्तक होइयै, मत्था टेकियै अपने घर दी सुख समृद्धि दा वरदान मंगा करदी ऐ। और साढ़ा प्रयास ऐ कि इ'यै लेह् देव स्थानें दी भक्ति, शक्ति ते उं'दा आशीर्वाद थुआढ़े तगर पजाचै। ते हून इस जित्थै बी मंदर दे बिच होर बी संगत आई दी, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं ते जेह्ड़े लोक श्रद्धा भाव कन्नै इत्थै मत्था टेका दे न, उं'दे मना दियां गल्लां बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देसै दा शलैपा। दोस्तो, बाबा अम्बो देव दे स्थान दे उप्पर अज्ज जेह्ड़ा मेला लग्गे दा, और मेले दे बिच खास करियै जेह्ड़े इस बरादरी दे पदाधिकारी न, जिस मेले गी सुचारू रूप कन्नै चला करदे न, ओह् साढ़े कन्नै खड़ोते न। साढ़े यशपाल खजूरिया होर न खड़ोते दे, इं'दे कोला खास करियै जानने आं भई खारका मेल जेह्ड़ी ऐ, एह् किन्नियां बरादरियां एह्दे च जुड़ा दियां। खजूरिया साहब, थुआढ़ा स्वागत ऐ। एह् जेह्ड़ी अज्ज थुआढ़ी वार्षिक मेल चला करदी ऐ, एह्दे बिच किन्ने लोक जेह्ड़े न जुड़दे न और केह् केह् तुस प्रबंध करा दे ओ? ये जो स्थान जहाँ हम इकट्ठे हुए हैं, ये खजूरिया बरादरी के कुलदेव बाबा अम्बू जी का स्थान है। ये जम्मू शहर से तकरीबन 3 किलोमीटर की दूरी पर बाबे वाली माता काली के चरणों में बागे बाहू के पास वाक़ है। बाबा जी के स्थान पर हर साल दो मेलों का आयोजन किया जाता है। पहली एनुअल मेल जनवरी के महीने लोहड़ी के दूसरे दिन मकर संक्रांति को आती है और दूसरी मेल मई या जून के महीने में शुभ मुहूर्त के मुताबिक फिक्स की जाती है। आज खारका मेल का आयोजन किया गया है। इस मेल की शुरुआत सुबह पूजा हवन से हुई। उसके बाद कंजक पूजन के साथ बाबा जी के दरबार पर खारके दिए गए और इस मेल में तकरीबन 15 से 20 हज़ार लोग जम्मू कश्मीर के अलावा और दूसरी स्टेटों से भी लोग आते हैं। और 10 बजे के बाद जो लंगर प्रसाद हमने शुरू कर दिया गया है और हमारे दो बड़े हॉल हैं, उनमें बैठाकर लोगों को लंगर प्रसाद खिलाया जा रहा है। मैं ये भी जहाँ बता दूँ कि आज की मेल में जहाँ आने वाले श्रद्धालु अपने साथ कणक की फसल का निकला हुआ नया आटा बाबा जी के दरबार पर चढ़ाते हैं और बाबा जी के दरबार पर खारके देने के बाद ही अपने घरों में ये नया अनाज खाना शुरू करते हैं। इसी तरह दूसरी मेल, जो हमारी एनुअल मेल हम उसे कहते हैं, उसमें धान की फसल निकलने के बाद कणक चावलों, नए चावल जो बाबा जी के दरबार पर आने वाले श्रद्धालु चढ़ाते हैं, वो भी लंगर प्रसाद के तौर पर जहाँ आए हुए श्रद्धालुओं को खिलाया जाता है और उसके बाद हम अपने घरों में चावल खाना शुरू करते हैं। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो कि जिसलै साढ़े डोगरें दे बिच इक इतिहास ऐ, नमीं परानी फसल जिसलै बी निकलदी ऐ ते पैह्ले अस कुलदेवते गी ओह्दा भोग लोआने आं, ओह्दे बाद च अस अपने घर दे बिच ओह् फसलां खाना शुरू करने आं। उ'नेंगी खारका रूप दित्ते जंदा ऐ। इत्थूं दे प्रधान बी इत्थै खड़ोते दे न। प्रधान जी, थुआढ़ा केह् नांऽ ऐ? अजीत खजूरिया मेरा नाम। प्रधानता तुस करा करदे ओ, किन्ना जेह्ड़ी बरादरी दे तुस नौजवानें गी कन्नै लेइयै जुड़ा करदे ओ, जां होर बी जेह्ड़ी इस बरादरी, खजूरिया बरादरी दे अलावा होर केह्ड़ी-केह्ड़ी बरादरियां जेह्ड़ी एह्दे बिच जुड़ा दियां? खजूरिया बरादरी दे अलावा साढ़े मंगोत्रा फैमिली रैना, एह्दे लोकें गी बी, क्योंकि किते रिश्तेदारियां बी हैन, ते एह् मेल इ'यै होंदा कि मेल मतलब कि इकट्ठे होना, ते ओह्दे च सारी बरादरियें दे लोक औंदे न। अस बी जन्ने आं जिसलै दूएं दी बरादरी दे होन, ते जि'यां हून तुस आखा दे धनपत दे, उत्थै अस पिछले साल असेंगी बी सद्दे दा हा, अस गे हे। ते इ'यै मेल दा इ'यै होंदा कि इकट्ठे आपूं बिच्चें मेल बनाना। आपूं च मेल मिलाना। सिर्फ छड़ा खजूरिया बरादरी गै नेईं, जां मंगोत्रें दी होवे जां कुसै दी, सारें गी, सारे आंदे। सारे आंदे। और इक चीज अस दिक्खा करने आं, अज्ज केईं बरादरियां ऐसियां बी हैन जि'नेंगी पता गै नेईं भी साढ़े कुलदेवता कु'न न। और मते सारे लोक जेह्ड़े धर्म गुरुओं कोल जा करदे, धर्म गुरुएं गी अपना भगवान मन्नी लैंदे, पर कुलदेवते दे स्थान पर नेईं जंदे। बिल्कुल, बिल्कुल। एह् बड़ी इक ट्रेजेडी ऐ साढ़े हिंदू, खास कर क्योंकि तुस दिक्खो ना, जि'यां हून साढ़ा एह् देवस्थान ऐ, अज्ज कोला अगर तुस 20 साल पैह्ले दिखदे ते इत्थै इक देहरी होंदी होंदी ही, फ्ही ओह्दे बाद इक मंदर बनाया, फिर 2020 दे बिच असें उस मंदर गी तोड़ियै ते एह् हाल जित्थै हून अस, तुसें बी दिक्खेआ। हां, ते इक बारी कोई इक गैं आपूं पुट्टै माह्नू ते बाकी देवते आपूं करने। बाकी, अच्छा, लोकें दा असेंगी केईं बारी समझ नहीं आंदी कि पैसा कुत्थुआं आया। प्रोजेक्ट असें शुरू करी ओड़े। एह् बिल्डिंग जित्थै साढ़ा ऑफिस कम्प्लैक्स ऐ, इसी असें शुरुआत कीती ते कोई 200 बैग साढ़े कोल हा सीमेंट। मेरी समझ लो इन्ने ते लड़ाई बी होई। में आखेआ, "तुसें एड्डा बड्डा प्रोजेक्ट पाई लेआ।" लेकिन जिसलै इ'यै नेह् रस्तें च जिसलै चलो ते बड़े साथ आंदा ऐ, आपूं लोक आंदे न और असेंगी बड़ी कंट्रीब्यूशन होई ऐ अपनी बरादरी। बिल्कुल सच्च गला करदे न कि लोक जेह्ड़े न, जिन्नी आस्था होंदी ऐ, और बड्डी गल्ल होंदी ऐ कि जेह्ड़ा देवता ऐ, ओह् कुसै कोला मंगने दी जरूरत निं पांदा। देवता आपूं गै लोकें दी जेबें चा कढाई लैंदे न। जि'नें लोकें डाक्टरें गी पैसे नेईं देने होन, ओह् देवते दे स्थान पर पैसे लांदे न और देवता दूने करियै बापस दिंदा। लक्खां आखदे कि 1 रपेआ चढ़ाओ ते लक्ख रपेऽ दी उ'नें मदद करदे न। मते सारे होर बी बरादरी दे लोक न। भाई जी, थुआढ़ा मेरा किन्नी आस्था ऐ? आस्था साढ़ा सब किश है गै इ'यै, इं'दी बदौलत अस आं। बिल्कुल। एह् साढ़े कुल देवता न और सदियें कोला गै जदूं दे असें ओह् संभाले दा, साढ़े जेह्ड़े बजुर्ग हे ओह् बी औंदे हे, अदूं इत्थै कक्ख बी नेईं हा, अज्ज बड़ा बड्डा मैह्ल बनी गेदे न। इक चीज होर अस दिक्खने आं भई, जिसलै कुतै जागता दा ब्याह होंदा ते लाड़ी जिसलै घर औंदी ऐ, कुल बदलियै, ते ओह् अपने देवते दा आइयै त्रागे फिरदे न। बिल्कुल। क्या त्रागे आह्ला सिस्टम बी इत्थै गै? बिल्कुल इत्थै गै। मुन्नने दे बाद बी इत्थै गै। ठीक ऐ ना? कुल दा मिलान बी जेह्ड़ा इत्थै बिल्कुल इत्थै, इत्थै, इत्थै होंदा। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो, खास करियै अस मते सारे स्थान दिक्खने आं, जि'यां कन्नै गै माता बाह्वे आह्ली ऐ, बाह्वे आह्ली माता दे दरबार ते लोक सिल्लियां छूहदे न, अपनियां मनोकामना पूरियां करदे न। इत्थै सिंपल जेहा खाल्ली अपने जेह्ड़े थोह्ड़ा दो समें दा अनाज औंदा, उस अनाज दी स्योड़ी कड्ढियै बावे दे दरबार पर चाढ़ो, थुआढ़े घर दे भांडे ठींडे कदें खाल्ली निं रौह्ङन। आखदे, "ओह् स्योड़ियां भरो ते थुआढ़े घर दे बिच अन्नपूर्णा दा वास करदा ऐ।" और अज्ज एह् जेह्ड़ी मेल ऐ, मेल च मते सारे शरधालु आए दे न। कुतै भजन संध्या बी चला करदी ऐ, क्योंकि नारां जेह्ड़ियां न, ओह् बैठियै भगवान दा भजन करा दियां, ओह् बी थुआढ़े तक पजाने दा प्रयास करने आं। मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै। दोस्तो, बाबा अम्बो जी दे दरबार दे विच हर माह्नू जेह्ड़ा ऐ, अपने मन दी मुराद लेई अराधना करा करदा, कोई गाइयै करा करदा ऐ, कोई सेवा देइयै करा करदा ऐ। और नारें दी जरूरत होंदी ऐ कि माता दे दरबार च जां कुल देवता दे दरबार च आइयै अपने घर दी सुख समृद्धि दा वरदान मंगदे न। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा रजनी खजूरिया जी। रजनी जी, बाबा जी दे दरबार पर आओ ते घर दी सुख समृद्धि दी कामना मंगी जंदी ऐ। और घर दी सुख समृद्धि तां होंदी ऐ जे नारां चाह्न ते घर इ'यां बी सुख समृद्ध बनी जंदा, ते जे बिंद हारा कुंडा खड़काई ओड़ो ते घर बज्झे दा बी त्रोड़ी ओड़दियां न। में अपने इ'नें गै दीदियें गी आखा दी ही कि दिक्खो, बाबा जी दे आओ, 2 घैंटे आस्तै आने आं, किन्ना मुश्कल कन्नै आने आं, फिर घर भुल्ली जाओ, फिर आओ आराम कन्नै। बाबा जी ओह् आशीर्वाद दिंदे न सानूं, इन्ना आशीर्वाद दिंदे, साढ़ियां झोलियां भरोई जंदियां। फिर अस उ'ऐ झोलियां घर लेई जन्ने ते सुख समृद्धि कन्नै लेई जन्ने। ते बस इ'यै ते चाहिदा सानूं। असें औरतें कोल है केह् ऐ? परिवार दा सुख मंगना, उं'दे सुख पिच्छे अस जित्थै मर्जी लेई चलो, असें ओह्दे भजन बी गाना। इक चीज में खास करियै दिक्खा ना, अज्जकल धर्म गुरुएं दा प्रचार मता चला करदा, टीवी दे बिच जिसलै बी जेह्ड़ा बी चैनल खोलो, कोई ना कोई धर्म गुरु प्रचार करा करदा। ओह् आखदे न, "भाई, तुस सारा घर दा कम्म धंधा छड्डियै साढ़े गुरुद्वारे च आई जाओ, साढ़े गुरुकुल च आई जाओ, इं'दे कन्नै जुड़ी जाओ।" गुरुएं गी तो सारे याद करदे न, पर कुल देवते गी मते सारे लोक भुलदे जा दे। अज्ज बी शैह्रें बिच केईं बरादरियां जि'नेंगी पता गै नेईं साढ़ा कुल देवता केह्ड़ा। क्या कुल देवते गी भुल्लना चाहिदा जेह्दे कन्नै साढ़ा कुल चले दा? बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं। इं'दे चरणें च पैह्ले इं'दे मत्था टेकना, फिर बाकी गुरु महाराज। मैं इधर आई, जैसे मैं शुकराना गुरु जी मन्ननी आं, ठीक ऐ। इत्थै कुसै ने मेरा ब्रेसलेट दिक्खेआ, उ'नें बोलेआ, "जय बाबा जी दी।" इत्थै इक लेडी न खजूरिया च गै, उ'नें आखेआ, "इधर इं'दा नांऽ निं लैना।" फिर मैं उ'नें आखेआ कि दिक्खो, अस इं'दे चरणें च आने आं, बाबा जी इन्ने प्रसन्न होए, अज्ज एह् वाले साक्षात गुरु महाराज सानू दित्ते न, इ'नें दित्ते। अस इं'दी सेवा च लग्गे, इ'नें साढ़े उप्पर किरपा कीती, होर सानू कुछ निं चाहिदा। बजुर्गें दा, इं'दा आशीर्वाद। गल्ल मेरी हून बजुर्गें आह्ली पक्खी गै आवा करदी। केईं बारी अस दिक्खने आं भाई, मती सारियां नारां कुतै कार सेवा चला दी होऐ गुरु घर दी, ते अपने सिरै पर तसले चुक्की उत्थै कम्म बी करदियां, भांडे बी मांजदियां, सब किश करदियां। घर दे बिच इक बजुर्ग मंजे पर पेदा, पानी दा घुट्टा गी तरसा दा, जे उसी सवेरै उट्ठियै पानी दा घुट्ट पलाना होऐ ते बड़ी सूल लगदी ऐ। बजुर्ग दी सेवा निं होंदी, सासू मां दी, सौह्रे दी सेवा करना जेह्ड़ा नेईं करदा, क्या उसगी ऐसे स्थान पर औने दी हक ऐ? बिल्कुल, उ'नेंगी ते कोई निं, हक निं ऐ। अज्ज बाबा जी ने किरपा कीती ऐ, तुस मेरे ससुराल आह्ले पुच्छी सकदे ओ। मेरे ससुर आखदे, "बेटा, तू क्रेडिट निं लैंदी सेवा, इन्नी सेवा करनी कि तेरे परमात्मा तेरा।" अज्ज ओह् 94 इयर्स ओल्ड न, and he is so blessed to have a daughter in law like me. ओह् सारें गी सनांदे, "भाई, सारें घर इ'यै लेई नूंह् आए, सारें घर इ'यै लेई नूंह् आए।" अज्ज तुस पुच्छी सकदे ओ, बैक कैमरा जाइयै पुच्छी सकदे ओ। पैह्लें मेरे ख्याल मौका लग्गे ते में पुच्छना पौना सच सुच्च दा कम्म। मैं पैह्लें उं'दी करनी, उं'दे आस्तै फ्रूट कट्टी आनी, फिर इं'दे घर मंदिर जाना, दर्शन करने। मैं आखनी, बेकार ऐ सब कुछ, जिन्ने तक ओह् घर भुक्खे बैठे दे होङन, मैं ते कीर्तन करगी। गोड्डे दबाने दा टाइम बी लग्गेआ जां नेईं? गोड्डे ते ओह् दबांदे निं हैन, लेकिन सीसां रज्जियै दिंदे न। सवेर उठदी, "बेटा, आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद।" मतलब, आशीर्वाद एह् मिलदा ऐ, साढ़े घर गूंज गै आशीर्वाद दी ऐ। बोनस मिला दा मेरे ख्याल आशीर्वाद दे, जेह्ड़ा देवते दी बजह कन्नै। तभी बाबा जी ने, और बाबा जी ने शुरू तो जोड़े दा ऐ। बिल्कुल जोड़े दा, बाबा जी ने शुरू तो जोड़े दा। होर बी नारां बैठी दी, उं'दे मन दी गल्ल पुच्छना चाहिदा, तुस बी आई जाओगे। केह् नांऽ जी थुआढ़ा? अनु शर्मा। अनु जी, देव स्थान दे बिच आइयै घर दी जिम्मेवारी बंदा भुल्ली जंदा। अज्ज इत्थै बैठे दे तुस, क्या शरीर तन मन कन्नै बैठे दे जां ध्यान घर बी ऐ, भई घर किश बगाड़ा निं होई? नेईं, नेईं, बिल्कुल, बिल्कुल, पूरा ध्यान, पूरे तन मन कन्नै। सानू 6-6 म्हीने दे बाद इत्थै आने दा मौका मिलदा। साढ़ी खारके मेल होंदी ऐ एह्, 6-6 म्हीने बाद। इक बारी एह् कनक आह्ले खारके लगदे न, इक बारी चौलें आह्ले खारके लगदे न। ते फिर जिसलै अस आन्ने आं, पूरा तन मन कन्नै अस इत्थै समर्पित होन्ने आं ते फिर आन्ने आं इत्थै। इक चीज होर ऐ, जि'यां आखदे भई इत्थै स्योड़ी चढ़दी ऐ, जिसलै बी नमां पराना फसल घर औंदी ऐ ते उसी इत्थै चढ़ाइयै बाद च अस घरें च खन्ने आं। ओह् नमीं परानी फसलां अजकल किसान रेह्दे निं, फसलां जेह्ड़ियां घर होन। अजकल बजारा दा गै आटा खरीदना पौंदा, उ'ऐ आह्नदे जां घरा दा फसल बी आह्नदे ओ? नेईं, नेईं, घरा दे फसल बी आह्नदे। जिं'दे जिं'दे जिमींदारी ऐ, जिं'दे जिं'दे होंदी ऐ पैदा, ओह् आह्नदे न। जिं'दी नेईं होंदी, ओह् बजारा गै खरीदियै। जेह्ड़ा बजारी गुत्थियां चुक्कियै ओह् बी चढ़ाना। हां जी, हां जी, हां जी सर। बिल्कुल दोस्तो, सच्च सना करदे न कि बजारा दा केईं बारी गुत्थियां बी आह्नो, पर चढ़ाओ स्हेई, क्योंकि नमां पराना जेल्लै बजारा च आई जंदा, भामें किसानी तुस नेईं बी करा दे ओ, पर नमीं फसल जेल्लै बजार औंदी ऐ, ओह् चढ़ाइयै देवते दे खारका देइयै जेल्लै तुस खागे, ते थुआढ़े घर दे बिच बढ़ोतरी होनी ऐ, ओह् घर चलदा गै रौह्ना ऐ। अस दिक्खा करने पिच्छे इक होर मंडली त्यार ऐ, पर इक भजन नारें कोला होर सुनने आं ते फिर बाद च इं'दी जेह्ड़ी बाकी मंडलियां न, ओह् बी सुनङन। दोस्तो, एह् भजन जेह्ड़ा अस दिक्खा करने आं, बाबा अम्बो जी दे दरबार चला करदे और संगत बैठी दी ऐ। संगत किन्नी मनोकामना पूरी करा दी ऐ। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नाम सुमन शर्मा। सुमन जी, सचमुच कुल देवते दे स्थान पर जिसलै आओ, किन्ने मन गी शांति मिलदी ऐ? बड़ी ज्यादा शांति मिलदी ऐ। साक्षात साढ़े कुल दे देवता न और इं'दे कोला ते अग्गें कुछ है ही निं ऐ। अज्ज अस दिक्खने आं कि मते सारे पंडतें कोल जाइयै टिबड़े दस्सने आं, भी साढ़े बच्चे कि'यां कामयाब होङन, साढ़े बच्चें दी पढ़ाइयां शैल होङन। अगर टिबड़े नेईं दस्सने होन ते इं'दा मत्था टेकना, मेरे ख्याल च इं'दे कोला बड्डा आशीर्वाद कोई मिली सकदा? एह् गुस्से आह्ली गल्ल निं ऐ कि अजकल लोक, मां प्यो बच्चें गी आपूं निं लेइयै आना, बच्चे बी निं आंदे फोन दे माध्यम च इन्ने फसी गेदे न ओह् कि ओह् आना पसंद गै निं करदे। आह्नना चाहिदा, अपने देवी देवतें गी मत्थे टेको, नक्क रगड़ो, बल विद्या बुद्धि देन इ'नेंगी। और देवी देवते गै सब कुछ करी सकदे। एह् चीज और कोई चीज, देवी देवते जेह्ड़े दिंदे न असें आशीर्वाद, और कोई बी पंडत पुजारी जेह्ड़ा नेईं देई सकदा ऐ। अज्ज अस पाश्चात्य रंग च ढंगदे जा करने आं। केईं बच्चे ते अज्ज आखदे न भई एह् ढकोसला जेह्ड़े तुस जंदे ओ, मत्थे टेकने जंदे न, मनदे गै निं हैन। भगवान राम गी निं मनदे, आखदे भई ओह् बी कोई चीज ऐ, क्योंकि सारे अस दिक्खा करने भई कलयुग दे बिच पैर रखदे, पाश्चात्य रंग च डुब्बी जन्ने। पर पश्चिम देश जेह्ड़े न, ओह् बी साढ़ी सभ्यता बिच केईं आई गेआ। अस दिक्खने जि'यां हरे रामा हरे कृष्णा दे बिच मते सारे अंग्रेज आइयै उत्थै पूजा करदे न, पर साढ़े हिंदू जेह्ड़े न, ओह् अपनी पूजा पद्धति कोला दूर होंदे जा करदे। हिंदू जेह्ड़ा ज्यादा जातियें च बंडोआ दा, हिंदू इकजुट नेईं होआ दा ऐ। अज्ज दिक्खो, साढ़े मोदी साहब जेह्ड़े सारे देश दे प्रधानमंत्री न, उ'नें साढ़े वास्तै केह् किश निं कीता ऐ, मगर इस दुनिया ने नेईं समझेआ ऐ। प्रधानमंत्री, जेह्ड़ा किश मोदी प्रधानमंत्री जी ने कीता, हालांकि कोई दुनिया दा ऐसा नेईं प्रधानमंत्री होना, नेईं होग, ना कोई आना। ओह् बी ते इक साढ़े रामदेव पुरुष न, और ऐसा उं'दे जनेहा ते कोई निं। अज्ज ते बड़ी बड्डी इक शब्द घोशना बी ऐ, उं'दा बड़ा बड्डा दिन ऐ। देव स्थान कन्नै अस सारे देवते जी गी इ'यै आखगे कि साढ़े कन्नै आशीर्वाद उ'नेंगी, साढ़े मोदी साहब जी गी बी आशीर्वाद देओ कि ओह् जुग जुग गै साढ़े प्रधानमंत्री बने रौह्न और जुग जुग ओह् केईं सौ साल ओह् जींदे रौह्न साढ़े बिच। बिल्कुल, बिल्कुल सच गला करदे न दोस्तो। और खास करियै देव स्थान पर बेहियै जेह्ड़ी एह् अराधना करा करदे न, इं'दी अराधना बी पूरी होनी चाहिदी, पर कसूर साढ़े अपने गै लोकें दा, जि'नें उ'नेंगी पहचानेआ नेईं। उं'दा अगर आह्वान हा मतदान दा, लोकें मतदान गै नेईं कीते, घरा निकलना चाहिदा। मतदान दा अधिकार जेह्ड़ा पूरा करै ते अज्ज उ'नेंगी मेरे ख्याल च पछताने दी लोड़ नेईं ऐ, अगर मतदान सारा दित्ते दा होंदा। ते एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा दोस्तो। हून इक मंडली होर आई दी ऐ रियासी दा, ओह् भजन संध्या करा करदी ऐ, भजन गा करदी न देव स्थान पर, ओह् बी भजन थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। दर्शन करदे। एह् सच्चा अम्बो दरबार, ओ मेला लग्गेआ जी, मेला लग्गेआ जी, एह् सच्चा अम्बो दरबार, मेला लग्गेआ जी, मेला लग्गेआ जी, मेला लग्गेआ जी, ओ मेला लग्गेआ जी, ओ चलने दरिया पार, ओ चलने दरिया पार, मेला लग्गेआ जी, मेला लग्गेआ जी। मेरे देशै दे शलैपे दी अज्ज दी कड़ी दे बिच दोस्तो, बस इन्ना गै। अगले अंक च कुसै होर नग्गर, शैह्र, ग्रां जां कुसै देव स्थान दी संस्कृति थुआढ़े कन्नै सांझा करने दा अस प्रण लैन्ने आं। हून देओ असेंगी इजाजत। जय जम्मू, जय डुग्गर, जय भारत। शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख।